गरमी से लस लस करता बदनवा हमसे सहात नहीं के चैत के महीनावा गरमी से लस लस करता बदनवा हमसे सहात नहीं के चैत के महीनावा राजा हमसे न गरमी बर्दाश्त होई सैया हमारा बात रउआ मानिल घरवे में लगा दो टन के सी सैया हमारा बात रउआ मानिल घरवे में लगा दो टन के सी नैहर में रहती तो दुख नहीं सहती बाबूजी से कह के लगावाइली हती एक एगो हमर बाबे डिमांड ओहू तो रजौना पूरा कइनी एको बात ना सुनी नैहर में रहती तो दुख नहीं सहती बाबूजी से कह के लगावाइली हती एक एगो हमर बाबे डिमांड ओहू तो रजौना पूरा कइनी गरमी से देह लसियाता हो सैया हमर बात रउआ मानिल घरवे में लगा दो टन के सी सैया हमर बात रउआ मानिल घरवे में लगा दो टन के सी सैया विशाल सुनी बात न मानिले देवर रोहित जी पूछे ले का भइल भौजी बताव तू हमके इहे बात बार बार कहेले ना सुनबो सैया विशाल सुनी बात न मानिले देवर रोहित जी पूछे ले का भइल भौजी बताव तू हमके इहे बात बार बार कहेले राहु रहेले सेवा करे में सैया हमर बात रउआ मानिल घरवे में लगा दो टन के सी सैया हमर बात रउआ मानिल घरवे में लगा दो टन के सी।